अगर आप भी चाहते हैं कि मां जानकी सीरीज का वीडियो आप लोगों तक सबसे पहले पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन दबाना न भूलें। मां जानकी सीरीज प्रेजेंट्स। प्रेम से बोला थावे वाली मैया की अय्या मोतिहारी अय्या मोतिहारी अय्या मोतिहारी। म्यूजिक डायरेक्टर विकास संगीत संतोष चौरसिया। बोलो शेरा वाली, बोलो छोटा वाली, बोलो लाटा वाली, बोलो मेहरा वाली, शेरा वाली, छोटा वाली माँ। आई नवरात के बा शुभ महीना, हमरा के छोड़ के गोरी जइह कहीं ना। बली टेम्पू सवारी या जान मिले अय्या मोतिहारी। मेला लागल बाटे भारी लभरा मिले अय्या मोतिहारी। आई नवरात के बा शुभ महीना, हमरा के छोड़ के गोरी जइह कहीं ना। कली टेम्पू सवारी या जान मिले अय्या मोतिहारी। मेला लागल बाटे भारी लभरा मिले अय्या मोतिहारी। जय जय बोला, जय जय बोला, जय जय बोला, जय माँ। जय जय बोला, जय जय बोला, जय जय बोला, जय माँ। डीजे विकास अय्या मोतिहारी। जय जय बोला, जय जय बोला, जय जय बोला, जय माँ। जय जय बोला, जय जय बोला, जय जय बोला, जय माँ। अय्या मोतिहारी। अय्या मोतिहारी। जय जय बोला, जय जय बोला, जय जय बोला, जय माँ। जय जय बोला, जय जय बोला, जय जय बोला, जय माँ। अय्या मोतिहारी। संगीत संतोष चौरसिया। करे इन भाइट आज तोहरा के दूर से, राइटर मिथिलेश मिशन पानापुर से। करे इन भाइट आज तोहरा के दूर से, राइटर मिथिलेश मिशन पानापुर से। राकेश नीरू भइल बाड़े दीवाना, मिले भी अवतारे अनिला सिकाना। छोड़ी के अइहा दुनियादारी लभरा मिले अइहा मोतिहारी। मेला लागल